अरे आ गे तुमन मन? हाँ, आ गेन। दिखावा तो का का सामान लाए हा। हाँ, दिखात हे। जा दिखा दे तो रे। हाँ। ए दे, एला ले हन पूजा के सामान ला। अरे एला छोड़, साड़ी देखा ना, ओकर बर लाए हन ओला, 2500 के। ए दे माँ, तोर बर साड़ी लाए हन। आई, मोर बर लाए साड़ी ला ओ। मस्त हे ओ। अरे लगथे ओ भैया आ गे, चल। अरे कहाँ गे रहे यार तब के तैं? वो रिचार्ज ला तो कर दे भाई। अरे नहीं हे रे मोर खाता में पैसा उसा। अरे कर दे ना यार, जरूरी काम हे। अरे नहीं हे मोबाइल में पैसा रे, 5000 रहिस ओकर करवा चौथ के सामान लाए हन। ऐसे भी तोला मना करथंव मैं कुछ चीज बर? हाँ, मना तो नहीं करस गा, लेकिन तुम्हर सगा के तो डोकरी खतम हो गे गा। तो छुआछूत में कैसे उपास रही? हाँ, वो डोकरी मरे वो हमरे सगा हे। हाँ बेटा, हमरे सगा हे रे, बताए बर भुला गे। ओहो, 5000 के सामान ले हन, फेंकौनी जाही त? अरे फेंकौनी काबर जाही यार, ये तो मोर घरवाली के काम आ जाही। ऐसे भी तैं हा कोनो चीज ला मोला मना थोड़ी कर सकत हे। अरे रोक ना दाई ओला। ने रोकंव रे, रोकंव ओला, तहीं रोक, मोला तो मोर साड़ी मिल गे। अबे साले। अरे तैं तो रोक रे, तोर सामान लेगत हे वो। अच्छा लगिस, बहुत दोस्ती करे के शौक हे।